संगवारी हो, जय जोहार। आज हमर संग हमर साथी पत्रकार भाई चंदू निर्मलकर भी जुड़े हे। जय जोहार। मोला तो आप मन जानतेच हो, तभो ले ताबिर नाम मोर जो नहीं जानत हे, बता देत हूँ। आज जो हमन जो चर्चा के विषय हमन रखत हन, ये अमलेश के जो फिल्म आए हे, का फिल्म आए हे? गुइयां। गुइयां पिक्चर। हाँ। गुइयां जो है खतरनाक टाइप के भागत हे और कलेक्शन भी पहला दिन भी बहुत, ओवरऑल छत्तीसगढ़ में लगभग 25 लाख ग्रॉस कलेक्शन बताया जात रहिस हे। तो आपके हम जानबोन, चंदू भाई, का सोचथो ये पिक्चर में? आप भी पिक्चर देखे, महूँ देखे हो। पहले मैं कुछ अपन बारे में बताऊँ या वो पिक्चर बारे में बोलूँ, पहले आप मोला बताते हो कि आप ला का चीज़ खास लगिस और का आप ला लगिस कि थोड़ा सा झेलाए टाइप के। पिक्चर के स्टोरी ऐसे हे भैया कि शुरुआती एक गांव से होथे, पढ़े लिखे होथे और गांव में पूरा नशा रहिथे, बच्चा भी नशा के गिरफ्त में रहिथे, ये चीज़ ला दिखाया। तो अमूमन बहुत से पिक्चर में ऐसे होथे। तो शुरुआती जो पहला इंटरवल है तो उतना कुछ नया देखे बर तो नहीं मिलिस, लेकिन हाँ, इंटरवल के बाद जो है मेन कहानी शुरू होथे। अब मैं सोचे नहीं रहे हूँ कि पिक्चर अइसने मतलब चले जाही। नशा ऊपर तो दिखाथे कि लइका नशा करथे, आथे, वो बोला समझाए के कोशिश करथे, तो ये सब चीज़ है। लेकिन एक टाइम ऐसे भी लगिस कि अब होगे, खत्म होगे पिक्चर। अच्छा, ये बताओ। अब मैं बोले, का है पिक्चर में, कुछ नहीं है। हाँ, हाँ। तान फिर लगथे, अरे, फिर बोलथे कि नहीं, मर्डर जो करे है, वो करे है, फलाना करे, ऐसे टाइप करके चलथे, तो मतलब दिमाग एकदम घूम जाथे। अच्छा, ये जो सेकंड पार्ट है, इंटर के बाद वाला मामला है, हाँ। और जो बैक, का बोलथे, फ्लैशबैक में पिक्चर जाथे, ये बार बार फ्लैशबैक और एमे से कंफ्यूजन नहीं होय, का का होत, कैसे कैसे होत करके? यही मैं कहना चाहत हूँ, काबर कि मैं तो सीट से उठ भी गे रहे हूँ। अच्छा। हाँ। अच्छा। मैं मतलब ऐसे कि मैं सीट से उठ गे रहे हूँ कि भैया हो गया, चलो खत्म हो गया, लेकिन मैं वही सोचूँ, इतना जल्दी कैसे खत्म हो गया? लेकिन बैठे रहे हूँ, धीरे धीरे देखत रहे हूँ मोबाइल में, फिर थोड़ा देर देखे हूँ, फिर ऊपर देखता हूँ कि अरे नहीं, अभी पिक्चर बचे ही। अच्छा, पिक्चर भी बाकी है। लेकिन वो बीच में ऐसे लगिस कि यार फिर सपना दिखाथे, फिर वो दिखाथे, मतलब पूरा वो मामला से ना हट गे रिहिस पिक्चर हा। वो पूरा मामला से हट गे रिहिस, डिस्कनेक्ट हो गे रिहिस, पूरा, मतलब। पूरा अलग हो गे रिहिस। ओमे फिर अमलेश नागेश के पूरा रोल ही खत्म हो गे रिहिस। लेकिन जुड़ाव कहाँ से होथे? जब विलन बोलथे कि नहीं, तोर जो दिल के रानी है, हाँ, वो अभी जिंदा है। अच्छा। तो फिर वहाँ से थोड़ा से मन करथे कि हाँ, अब देखे जाए। Okay, okay, okay. काबर कि देख, हीरो के अगर हीरोइन मर जाथे ना, तो पिक्चर देखे के तो वो जो उत्सुकता रहिथे ना, वो खत्म हो जाथे। लेकिन ये जब वहाँ जो बोलथे ना कि नहीं, तोर जो दिल के रानी जो है, अभी जिंदा है, और वो यही हरे। अच्छा। तो एक पिक्चर के एक अउ अच्छा चीज बतात हूँ मैं, हाँ। पिक्चर के अच्छा चीज ये है कि एमे ना दो लड़की ला एक साथ रखिस हेवे, तो ये एक नया दिमाग, एक नया खेल खेले हे। तो सिनेमा के लिए, छत्तीसगढ़ सिनेमा के लिए एक नवा चीज है। अतना मैं कह सकता हूँ। भाई, मैं जो देखे हूँ। अच्छा, अब जो फिल्म में देखत रहे हूँ, तो जब संवाद रहिस, ऐसे मोला कोई संवाद नहीं सुनाई जिसमें पब्लिक ताला बजाए। काबर मैं जब फिल्म में देखे हूँ ना, प्रीमियर नहीं देखे हूँ, मैं यहाँ पब्लिक के साथ में देखे हूँ, तो डायलॉग मोला कमजोर लगिस। आपके का सोचना है? बिल्कुल, बिल्कुल सही बात बोलत हो भैया। डायलॉग के बहुत कमी है, डायलॉग में बहुत मेहनत करना है। और गाना तो अतना बिल्कुल, गाना में हम पास सब एक नंबर अवार्ड है, अवार्ड तो मिलना जरूर तय है, लेकिन डायलॉग के बात करो भैया, बहुत मेहनत करे के जरूरत है। है ना? अच्छा, साउंड भी जैसे, खास तौर पे गाना में तो साउंड ऐसे लगे वो सिर्फ पर्दा में बजत है। हाँ। साउंड भी थोड़ा मोला कम लगिस हे, हमन जहाँ देखत रहेन, थोड़ा साउंड के भी दिक्कत रहिस। खैर, अब साउंड के दिक्कत है। अच्छा, एक चीज बताओ, ये पिक्चर मान लो अमलेश नागेश ला निकाल देन, तो पिक्चर के का स्थिति रहिस तेला बताओ आप। अमलेश नागेश अगर निकाल देन ना, तो वो जो अपन 5 में 3 नंबर देत हन ना, तो मोर हिसाब में ना पिक्चर 1 नंबर का है। मैं 100% बोलत हूँ। मतलब सब कुछ है तो अमलेश है, कहना चाहिए। सब कुछ है, अमलेश है, अमलेश है तभी पिक्चर चलत है। और मोला लगता है आने वाला दिन में भी जो है अभी, खैर सोमवार के अउ तय हो जाही कि आगे अउ का कर स्थिति होही। हालांकि कल से थोड़ा बढ़े पिक्चर, कल संडे, कल तो रहबेच करही। तो उम्मीद करथन कि हाँ। अउ फिर हमन चर्चा करबो। बिल्कुल। सोमवार के हमन मिलथन। सोमवार पता चल, सोमवार के पहला, सोमवार की शाम हमन चर्चा करबो। बिल्कुल। काबर सोमवार के दो तीन शो के हमला पता चल जाही। हाँ। फिर हम बात करबो, बातचीत करेंगे। तो संगवारी हो। बिल्कुल यही है, अगर अमलेश नागेश का आप मन फैन हो तो बिल्कुल जाओ पिक्चर देखे बर, कोई हर्ज नहीं है। एक चीज और बात करना था, कॉमेडी की। हाँ। सबसे बड़े बात मैं बता दूँ ना, मैं देखे हूँ ना, मोला ऐसे लगिस कि जो नितेश जो कॉमेडी करे है, बिल्कुल तारीफ के काबिल है। ओखर अंदर ना एक कौवा बिरयानी, हाँ, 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 हाँ। बॉलीवुड के जो कौवा बिरयानी, ओकर नाम तो मैं भी नहीं जानूँ, मैं खाना में भी दिमाग सुधर जाते, लेकिन कौवा बिरयानी बोलथे ना, तो हर कोई जान जाथे। अच्छा, तो वो ओखर रूप मतलब में दिखिस हे, वो ये बंदा बिल्कुल आगे निकल गया। अच्छा, आर मास्टर कैसे लगे, कम यूज करे हे मन? बहुत कम यूज करे। आर मास्टर में काबर रखे, मतलब समझ नहीं आथे ओला तो। हाँ, ओकर जगह ओकर यूटिलाइज तो करतिस कुछ कहेगा। ओकर जगह कोई दूसरा रहतिस, हमर बबा रहतिस ना, तो ज्यादा अच्छा लगतिस। भाई, ओला रख लिस तो ओला दिखातिस नहीं का कोनो। हाँ। एक जगह वाहिरी बट्टा बैठे, तेला दिखाइस बस वो। असल मोला लगथे एक्चुअल में ना, ये पिक्चर में का हो हे, अंदर के बात देखा हुआ है कि फिल्म में एडिटिंग जो है ना, डायरेक्टर नहीं करे, नाम जरूर मनीष मानिकपुरी के है, हाँ। एडिटिंग वो नहीं करे है। बिल्कुल तो सही। यदि कोई डायरेक्टर खुद एडिटिंग बैठे और सारा कुछ करे, थोड़ा तो अगर मोर ख्याल से एडवांटेज मिल सकता है। मिल सकता है, तो ये चीज में थोड़ा सा कर रहे हैं तो थोड़ा सा वो बेहतर कोई चीज हो सके। ओवरऑल ठीक है, ऐसे नहीं एडिटिंग, हाँ। लेकिन ओकर से कुछ सीन, हाँ। और अच्छा सीन आ सके, कुछ सीन हटा सकत रही। बिल्कुल। तो ऐसे है, तो ठीक है। तो ये कुछ कमी है और कुछ ये, तो हम दोनों चर्चा करें तो अपन सोमवार के वो बात करबो। हाँ, अपन सोमवार को बातचीत करेंगे, काबर कि कल संडे तो अउ कुछ नवा कल तो रहना छे, कल रहना छे। कल के भीड़ कोई दूध भात है, कल तो भीड़ रहबेच करी। दूध भात है। मंगल के तब दिशा और दशा तय होही पिक्चर के। ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, ताबिर हुसैन और मैं चंदू निर्मलकर, हम दोनों झन के गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे मोला कमेंट करके ज़रूर बताहू। और हाँ, अगर आप मन पिक्चर देखे हो तो आप मन ला भी का अच्छा लगिस हे और का कमी लगिस हे पिक्चर में, यहू ला कमेंट करके बताहू। ओखर हिसाब से हमन अउ बातचीत करबो, गोठ बात करबो, काबर कि अमलेश नागेश के पिक्चर तो धुआंधार चलत हेवे। तो एमे बस अतनेच हे, मिलता हूँ नवा वीडियो के संग। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़।